जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत बहुत स्वागत है आप मन के हमर आज के ब्लॉग में। तो संगवारी हो, आप सब झन कैसे हो? आशा करता हूँ कि सब झन स्वस्थ मस्त हो और हमू मन बढ़िया हन। और मोर हुलिया देख के वो टेंशन मत लेना है ना कि कैसे कैसे ब्लॉग बनाथे, कैसे भी ब्लॉग बना जाथे करके। तो सच बताओ संगवारी हो, हमन नहा खा लेथन अभी, वो बहुत बड़े बात है। नहीं तो हालत खराब है, और हालत खराब है दिकर कारण। ये देख, ये जो छोटा सा है ना, ये छोटा था, ये देख, हाँ, वो इतना स्वीट दिखथे संगवारी हो, ऐसे कह के सब झन कमेंट करथो, तो ओमे मत जाना। ये नंबर एक के बदमाश हरे, नंबर एक के। अपन मम्मी के तो हालत खराब करके रखे है दिन भर, ठीक है। सुबह से मैं बोले रहता हूँ कि ये काम कर लेना, वो कुछ कर लेना, वो सुबह उठते ही बोला मम्मी चाहिए। वो दे, वो दे, देखा तो वो दे, देखो, इसने दिन भर चिपके रही बस मम्मी का नाम। बेंदरा है, बेंदरा, मेरी बेंदरा। पता है, दिन भर अगर बेंदरा मन ला देखे हो तो मन अपन मम्मी मन के चिपके रहथे ना दिन भर, वैसे ही हमर घर के बेंदरा है, दिन भर चिपके रही संगवारी हो, ओला कुछ काम करन नहीं दे, ओकर चक्कर में मोला काम करना पड़थे। अउ तो लाने है। लेकिन अब तो लाना पड़ही भाई, अपन बीवी बच्चा ला लाए ला। लेकिन संगवारी हो, सच में से बता संगवारी हो, इतना अभी हालत खराब है हमार। बड़ा टेंशन आ गया, मैं उपास कैसे रहूं? अभी वट सावित्री के व्रत है, तिकर बर हमर रोज अभी हमर डिस्कशन चलत है, रहना है, नहीं रहना है। एक तो उपास रहबे तो ऐसी कमजोरी लगत रही, इतना भयंकर गर्मी पड़त है बीजापुर में यहाँ पे। अभी उपास रही, मोला भी ड्यूटी रहथे, मैं छुट्टी ले नहीं सकूँ, अभी छुट्टी ले हूँ, अब कैसे करूँ, उपास के नाम से कैसे छुट्टी लूँ, दिन भर कैसे मैनेज करबो, बड़ा समस्या जात है संगवारी हो। बट हमन खुश हन, ये नहीं बतात भाई कि दुखी हन करके, बस यही है कि हालत बहुत खराब है। अभी देख सकते हो, अच्छा घड़ी के लिए सेल लाना था यार, 9 में 9 बजे, 9 नहीं बजे, अभी 10:30 के आसपास होत है ना। 10:37। हाँ, 10:37 होत है संगवारी हो अभी। और मैं आ गया हूँ ड्यूटी से, और आते ही मैं जात हूँ सीधा कपड़ा धोए पर। अभी जाहूँ मैं कपड़ा धोहूँ, बाथरूम में खूब सारा कपड़ा रखे है, क्योंकि नोनी के आथे दांत, नोनी के छोटा छोटा दांत निकल रहा है ना बेटी। एक ठो दांत आए, लेकिन पूरा घर ला सर में उठा के। कैसे देख? दिन भर चीची, दिन भर चीची, दिन भर चीची। इतना अभी दांत निकलत हे करके इतना चीची करथे संगवारी हो। जब भी मैं आता हूँ बाथरूम में कपड़ा वपड़ा पूरा भरे रहथे। और ना तो अपन मम्मी का धोए ल दे, ना छोड़े कि वो बेचारी धो पाए। तब मैं जाहूँ अभी, पूरा रखे मोर एक बाल्टी अभी ओला करहूँ, क्योंकि खाना वाना तो मैं बना नहीं सकूँ संगवारी हो, तो हमन आपस में काम ला बांट ले हन, ठीक है। ते खाना वाना बनाए कर, मैं घर के कुछ कुछ जो भी मोर से हो पाही वो काम ला मैं करहूँ ऐसे करके। और आजकल काम भी इतना पड़त है, आए तो कूलर थोड़े बिगड़े असन हो गए से ओला बनाया, मतलब एक्स्ट्रा काम, एक्स्ट्रा काम। तो ठीक है संगवारी, चलो अपन ब्लॉग में बने रहो, आप मन ला देखे बर मिलही। अब मैं जाता हूँ कपड़ा धोए बर। और ये देख, इकर बर टीवी लगा हन, ये मैं रिचार्ज करा हूँ 700 रुपया महीना के जियो फाइबर में, लेकिन ये टीवी नहीं देखे। कम से कम देखतिस तो हमन थोड़े देर हमन ला टाइम मिलतिस काम वाम करे के। अभी छोड़ के जाते देख। अब रख दे। जाओ ना, जाओ ना, जाओ। बाय बेटा। चले गए मम्मी, मम्मी चले गए बेटी, जात जात। और देखा, देखा था, देखा था। अब मोला देखत हे कहिके, महूँ जात हूँ, बाय, मैं भी जा रहा हूँ। देखते छे, झांकथे मोर बेटी। हाँ, ये नया वाला सीखे अभी, नया वाला। घुंघरू। इतना मजा आथे संगवारी एकर सन, बट वही तो, ये थोड़े शांत रहे, थोड़े हमर बात माने, तो हमला एकर सन खेले के टाइम मिले। दिन भर तो कामे में बीत जाथे, ओकर सन काला खेलबे। तू बात क्यों नहीं मानती है? पापा का बात नहीं मानती। ओ दे गंदी, नहीं करना है, नहीं करना है। मम्मी मारी, ओ दे मम्मी मार रही है, ओ दे मार रही है मम्मी। ओ दे, ओ दे, ओ दे, मम्मी मारी। हाथ खोलो, हाथ खोलो, हाथ खोलो, हाथ खोलो। हाँ। बात मानती है मेरे राजा। और आज मोर साहब मन भी कहत रहिस संगवारी हो, "अरे तोर बेटी देखे हो आमा खात रहिस हे," ऐसे करके यादव साहब। तो सब झन बहुत तारीफ करथे संगवारी हो, आप मन सब झन मोर स्टाफ में भी। तो सबो झन ला बहुत बहुत सारा दिल से धन्यवाद कि अपन इतना तारीफ करथे मोर बेटी के। वैसे सच में है क्यूट, बहुत प्यारी है, बहुत अच्छी है संगवारी हो। इतना मिन्नत से आ है, तिकर सेती एकदम ऐसे क्यूट है और नखरा वाली है। वो कहते हैं ना, मिन्नत वाले लइका मन बड़ा एकदम वो होथे नखरेला, वैसने हरे। मिन्नत नहीं जी, मन्नत। हाँ, मिन्नत मन्नत जो भी है। चलो। ढामो, ढामो। चलो, चलो। नाव नाव करना है। चलो ठीक है संगवारी हो, मैं जाता हूँ कपड़ा वपड़ा धोता हूँ, तो आप मन ब्लॉग में बने रहो, है ना। ये देखो पतिदेव के काम, इतना सारा कपड़ा है, ये पूरा धोई भेजिए। काबर कि नोनी मोला धोए नहीं दे संगवारी हो, मतलब एक एक झन काम करथे ना, एक झन ओकर पास रहना ही है। रहना ही है, वो अभी भी रोत हे, आहे तो ब्लॉग बना रोत, रोवत हे। हाँ। बस तो का करबो संगवारी हो, मोला यही वाला काम आथे भाई, मोला ज्यादा काम वाम आए नहीं। तो जो काम आथे, वही पसंद है पीजी के कपड़ा धोना। जो काम आथे वही काम मैं कर लेता हूँ मैं भाई। चलो जात हों संगवारी हो, रोवत हे, रोवत हे मोर बेटी, रोवत हे। ओकर मौसी वीडियो कॉल करे हे, लगा के आ हूँ, लेकिन रोवत हे। क्या है? एक कन छोड़ के जावे तहां रोही। कोई ना कोई दिखते रहना है एला। ये दे संगवारी हो, एला नहाए बर लेगत हन, ये रोवत हे। आ बेटी, क्या हुआ? नहाने जाएंगे राजा। ये दे, चल। पानी देख के खुश हो। आ बेटा, मोर सोना के आँख ना आंसू आ रहा है बेटी। हाँ राजा, हाँ। अरे संगवारी हो, नहाए बर लेगत हन एला। चलो महूँ जात हूँ। वो अकेले नहाए बर भी बड़ा दिक्कत करथे, जाके थोड़े बहुत मदद करूँ तब नहाही वो। चलो ठीक है संगवारी हो, मैं नहा के आता हूँ, है ना, नंगू ला। चलो ठीक है संगवारी हो, नहवाई बुता हो गए है, अब खवाई बुता चलत है नोनी के। और लाइट बुगुल हो गए, लाइट बुगुल नहीं हो गए है, लाइट बुगुल नहीं हो गए है, लाइट भी गोल हो गए है, संधि विच्छेद। लाइट आ भी गे संगवारी हो, आप मन कितना अच्छा हो यार, बताए हो और लाइट आ गे भाई, ए दे लाइट आ गे। हाँ, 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 हाँ। ए रे मोर बेटी सेरेलेक खात हे। खा ले छोना, खा ले बेटी। और ये मोर नोनी के मम्मी हरे संगवारी हो, देख लो। आछी, आछी। आछी, चलो खा। खा ले बेटे, खा ले, खा ले, खा ले जीतू, खा ले छोना। आहा, आहा। ये ऐसे खा इधर ले। देखो ना। ऐसे खाथे संगवारी हो मोर बेटी, ये दे, ये। ऐसे पकड़ा देथे, खुदे भी खुदे दे। ये चश्मू इन्वेंट करे हे ये वाला तरीका ला। ओकर मुंह में लेगबे ना संगवारी हो ऐसे चम्मच ला, तो एती ओती, एती ओती, ठीक है, चलो हाथ में धरा दे। ओ दे, अब देख मैं, ओ दे, एती ओती करही ना, ओ दे, ओ दे, ओ दे। अब ओला हाथ में पकड़ा दे, वो खुदे चुपचाप खाही। ये जीनियस, जीनियस चश्मू, जीनियस, जीनियस बीवी पा हूँ मैं, ठीक है। ये देख संगवारी हो, जवाब नहीं है। और मेरी छोटी वाली का भी जवाब नहीं। बेटी, दीदी। हाँ, और फिर नहीं खाते, फिर पकड़ा दे हाथ में। खा लेन बेटा, खा लेन दीदी। ऐसे में दिन बीत जाथे संगवारी हो। वही तो, अगर मैं सब चीज काम ला चश्मू भरोसे छोड़ दूँ ना, आहूँ और चुपचाप सो जाऊँ कि हाँ यार, चल करते हैं, लइका भी संभाल, खाना बना, ये भी कर, वो भी कर। बेचारी कैसे करे संगवारी हो, मतलब कोई भी नहीं कर पाए भाई, वो ही नहीं। मोर ख्याल से सब ला करना चाहिए, मदद करना चाहिए भाई। और जितना हो सके आपसे जो जो काम बनथे तेला करना चाहिए, एमे कोई शर्म की बात नहीं है, है ना? क्योंकि लइका मन बहुत परेशान करथे संगवारी हो, सच में माँ होना बहुत बड़े दिक्कत की बात है कि मतलब संभालना बहुत मुश्किल जाथे। वो भी ये ऐसे बदमाश बच्चा मन जो रथे ना, सुंदर सुंदर मन। ओ बेटी, चलो ठीक है संगवारी हो, खाना खवात हों, तब फिर आप मन ला मिलथों। हाँ, खा ले ना बेटा, देखो आप मन बोलो तब मान जाही। खा ले ना बेटी, खा ले ना सोना। गर्मी लगत खाते केला। रुक, कूलर ऑन करथों जल्दी। हाँ बेटा, हाँ, हाँ। कूलर ऑन करथों संगवारी हो ना, गर्मी लगत। वो दे भड़क गे, वो दे भड़क गे, वो दे चश्मू भड़क गे, ऐसी भड़क जाथे संगवारी हो, गारी दे दे। ओ, मोर बेटी मुड़ी में लग गई। कोई बात नहीं बेटी, गंदी मम्मी है। और नई मम्मी लाएंगे, कोई बात नहीं। मेरी बेटी के लिए नई मम्मी लाएंगे। और आ जा, इधर। चलो ठीक है संगवारी हो, खवा देता हूँ, नहीं खवा पाते अकेले। चलो साथ में थोड़े से लग देते हैं, ठीक है ना, खवा के मिलता नोनी ला। फाइनली सो गे संगवारी हो। मैं भी आराम करता हूँ। ठीक है, आप मन बने रहो संगवारी हो ब्लॉग में। नोनी सो गई। संगवारी हो, नोनी ह सुत गे हे और चश्मू गे हे नहाए बर, वही ओला खवाइस हे संगवारी हो, खाना खवाइस हे। ओकर बाद अब नोनी पेट भर गे, अब वो सोत हे। चश्मू गे हे नहाए बर, तब तक मैं ह आलू छीले हों संगवारी हो, ओला काटे नहीं हों, नोनी रोत रहिस त। चलो ओला काट देथों, फिर आके चश्मू बनाही आलू के थोड़े से भूंजी, ओला सब्जी बनाही, फिर हम खाबो। चलो मैं फटाफट आलू काट देथों, है ना। ये लो, त संगवारी हो, अभी है शाम के समय और देखो मैं यहाँ बाहर में बैठे हूँ, बर्तन धोऊँ करके और बेटी ल यहाँ पे बिठा दे हूँ मैं। ये बस बिठा दे संगवारी हो, अंदर में एक झन छोड़बे तो रोथे करके ना बिट्टू। और मम्मा काम करेगी और दीदी तो मैंने बैठेगी। बस चींटी संगवारी देख सकते हो, लाल लाल चींटी रेंगत हे, बहुत सारा हे दे। तेकर कारण एला धमेला में बैठा ले हूँ ताकि चींटी उटी मत काटे करके ना बिट्टू। बिट्टू, दीतू, दीती। भकवा गे। त संगवारी हो, अभी भी, सॉरी, रात के 9:30 के 10 बजने वाला है। 15 मिनट, 20 मिनट, 10 मिनट आगे रखो उसका गाड़ी पे। 9:30 हो है ना, 9:30 हो है संगवारी हो। खाना बना के कंप्लीट करें और थक लगा है एकदम। एकर कारण मैं बहुत थक गई हूँ। हाँ, देखा तो कैसे करत हे बदमाश हा। इतना रोवत रहिस, अभी ओकर पापा पाए रहिस तो सेरेलैक भी घोले, ओला भी नहीं खाइसे। अभी खेलत हवे, कल ले जान दे मोला, तहन देखबे कर रोवई ला। संगवारी हो, मैं हा बना हूँ अभी कटहल के सब्जी और दाल। कटहल के सब्जी और दाल बनाई है मम्मा। ये देखो, दिखात हूँ आप मन ला। ये कटहल के सब्जी में दाल है। और फिर मैं बोले ना, मैं उठ के आहूँ, वो रोल चालू करी करके। क्या है? अब पूरा बाटल के पानी खेल खेल के खत्म, पिए बर नहीं। का होगे? का कहा? का होगे बेटी? का होगे मोर राजा ला? आजकल झुक झुक के रोल सीखे संगवारी हो। झुक जाथे और रोथे एकदम। ले रो के दिखा एक बार। तो संगवारी हो, अभी हरे, मतलब आज हरे दूसरा दिन और दोपहर के समय है और अभी हमन जात हन मार्केट तरफ। मैं डिसाइड कर ले संगवारी हो, उपास रहूँ वट सावित्री के करके। थोड़ा सा सोचत रहे रहूँ कि नहीं रहूँ करके, लेकिन रहूँ। एक साल बस छोटे है नोनी, अगले साल तो बाढ़ जाही, तो मैं रहूँ संगवारी हो। पीजी तो बहुत मना करत रहिस मत रह, मत रह करके, लेकिन मैं रहूँ। तभी जात हूँ सामान मन खरीदे बर, कुछ नहीं खरीदे हूँ, कल हरे। और आज मन मोर बेटी ल देखो, पसीना, इतना पसीना कौन लाथे बता, इतना पसीना। देखो संगवारी हो, इतना पसीना आथे ला, बहुत पसीना आ जाथे। और आज लाइट भी गोल है, बहुत ज़्यादा परेशान करत लाइट है। सुबह से कम से कम 15 बार लाइट गोल हो चुके हैं ना जी। गर्मी भी तो है यार, देखो इसको कितना पसीना आ रहा है, टपकत है, देखा ना पसीना ला। तो चलो संगवारी हो, जाथन हमन लेके आथन। और पत्ता वत्ता भी लाना है, कल नहीं तोड़े बोलथे तो आज ही तोड़ के लाबो। मैं सोचा तो घर में ही करहूँ करके, टहनी वहनी ला के, देखथन का होथे। आप ब्लॉग में बने रहो संगवारी हो। हमन आहन बाजार चौक में है, यहाँ पे बरगद के पेड़। एक बार यहीं पे उपास रहे संगवारी हो, कितना बड़े है देखो आप मन। हमर पति देव यहाँ चढ़े, डरात है। अरे भोड़ू भी है। तोड़ना है ना, छोटा छोटा नहीं तोड़ना है। नहीं चढ़ सकता बोला। और टहनी कैसे तोड़ोगे तो? टहनी कैसे है ये? तोड़ लिए रहो। मेहनत करा संगवारी हो, ओकरे बर उपास रहूँ, उही ला मेहनत करात हूँ पूरा, न पीजी? तब कहीं जाके उमर लंबा होही। तब कहीं जाके उमर लंबा होही। अब उमर बढ़ाना है तो मेहनत तो करे ल पड़ही। ओ बेटी ल देखो, ये देखो, ये देखो गाइस, बेटी, पापा कहाँ है बेटी? जाओ, जाओ। किल तोड़े हे, अउ तोड़ दे कहात त जात हे, काबर ऊपर ऊपर में हे, बहुत ऊपर में हे पेड़ ह, नीचे में नहीं है। अउ नीचे में हावे त पत्ता मन जरहा टाइप के हो गए, एकदम छेदा छेदा जरहा भुंजा टाइप, डर्रात हे पीजी ह चढ़े बढ़े बर। बेटू, बेटू, कहाँ है हम लोग? कहाँ है बेटू? संगवारी हो, अभी हो गए रात। मैं मार्केट गए, वहाँ से आए बाद ब्लॉग कंटिन्यू नहीं करे हूँ। अभी खाना वाना खा रहे ना बना, और देख सकते हो 11 बजे थे, 11 बजे के 10 मिनट कम है। और बेटू ल देखो का करा है, सिरप पिया दी संगवारी हो, टीथिंग सिरप। दांत निकलत हे ना संगवारी हो बेटू के, त बहुत परेशान करथे। तेकर कारण ये वाला सिरप ल पियाबे बोले हे, त ये वाला पियात हूँ, दस्त वस्त नहीं होय करके। लेकिन होथे च संगवारी हो, दिन भर में बहुत बार हो जाथे, लेकिन परेशान करत हे, आँख खुजलाथे, नाक खुजलाथे। आप मन का करथो संगवारी हो अपन बेटी बर? ऐसे बेटी बेटा बर, जिनकर भी छोटे बच्चा है, ओमन का करे हो, ऐसे दांत निकले त परेशान करे, त मोला कमेंट करके बताहू, मैं भी कुछ करहूँ, परेशान हो गया हूँ। खिजरही होत रथे, अपने अपन खिजर खिजर करत रथे। और मैं सोचत रहे हूँ कि मेहंदी लगाहूँ करके, लेकिन मोला नहीं लगत हे लगाए ल दिही करके। लगा ल दिही त लगा लूँ संगवारी एक हाथ में, काली उपास रहूँ त। और थोड़ा मोड़ा तैयारी करूँ संगवारी हो, बाकी सब चीज़ मोला कल करना है, सुबह जल्दी उठे ल पड़ही। तो आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखथन संगवारी हो। ऐसी डेली रूटीन के हमर ब्लॉग बना हो, कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। भयानक टाइप की गर्मी है यहाँ पे बीजापुर में। आप मन तरफ कितना गर्मी है, फिर कमेंट करके बताओ मोला। हाँ। चलो मिलते हो अगला ब्लॉग में। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।